नू बोल्या भाई रे अपरंपार। ओ तेरी माया रे। तेरे अपरंपार। ओ तेरी माया रे। वो बहुत अच्छे। अरे तू के कर दे एक क्षण में रे। जय हो। भाई अपरंपार तेरी माया, तू के कर दे एक क्षण में। अरे लोगों मन की सोची बणती कोन्या रे जो माणस के मन में। अपरंपार तेरी माया, तू के कर दे एक क्षण में रे। मन की सोची बणती कोन्या जो माणस के मन। अरे मन की सोची ओ बणती कोन्या जो माणस के मन में। ऐ मेरे विद्वान श्रोताओं, नू कहा करे भाई, गाने वाले में फर्क होता है तान और बेतान का। गाने वाले में फर्क होता है तान और बेतान का, लेकिन जो सुनने वाले होते हैं उनमें भी फर्क होता है ज्ञान और बेज्ञान का। बहुत अच्छे। एक एक बात कवि ने छांट छांट कर लगाई है। भाई अपरंपार तेरी माया, तू के कर दे एक क्षण में, और लोगों मन की सोची बणती कोन्या जो माणस के मन में। इंसान जो मन में सोचता है, या तो उस काम को करो, नहीं तो मन की बात मन में रह जाएगी। पहले नंबर पर प्रमाण दिया दादा ने, किसने मन में सोची और उसकी मन की बात मन में रहगी। क्या बताया उस्तादो? भाई मन में सोची, मन में सोची थी रावण ने अंबर में पैड़ी लाऊं। सब दुनिया आराम करेगी, जल का दूध बनाऊं मैं। जल की काई, अग्नि का धुआं, इसने दूर हटाऊं मैं। और बाप ते पहले मरे ना बेटा, यो भी दर्द मिटाऊं। ओ बाप ते पहले मरे ना बेटा, यो भी दर्द मिटाऊं मैं। पर कहते कहते आगी मूर्छा, कहते कहते आगी मूर्छा, भाई लगी आग शरण में। मन की सोची बणती कोन्या जो माणस के मन में। अपरंपार तेरी माया, तू के कर दे एक क्षण में रे। मन की सोची बणती कोन्या जो माणस के मन में। मन में सोची थी रावण ने अंबर में पैड़ी लाऊं मैं, सब दुनिया आराम करेगी, जल का दूध बनाऊं मैं, जल की काई अग्नि का धुआं इसने दूर हटाऊं मैं। भाई बाप ते पहले मरे ना बेटा, यो भी दर्द मिटाऊं मैं। पर कहते कहते आगी मूर्छा, लोगो लागी आग शरण में। मन की सोची बणती कोन्या जो माणस के मन में। नंबर 2 में सुनो, किसने मन में सोची और उसकी मन की बात मन में रहगी। क्या लिखा? मन में सोची, अर मन में सोची दुर्योधन ने, मन में सोची। अरे दुर्योधन ने मंदिर में आग लगाई। एकदम अग्नि चढ़ी शिखर में, कुछ ना पार बसाई हो। फिर भेद खोल के देखण लाग्या, गुप्ती मोहरी पाई हो। फिर छह जीव मरे जळ के, भाई दुनिया देखण आई। फिर छह जीव मरे जळ के, दुनिया देखण आई। हमारे दादाजी राम कुमार जी 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, इस रागनी का सम्मान करते हैं। मैं दादाजी का बहुत बहुत धन्यवाद करता हूं। तोड़ सुनो भाई, 101 भेंट में देके वा अग्नि करी वचन में रे। ए मन की सोची मन की तोड़ा, दो माणस के मन में हो। पार तेरी माया टूटेंगे कर देख क्षण में रे। मन की सोची मन की तोड़ा, दो माणस के मन में। तेरी उम्मीद, तेरा इंतजार करते हैं। तेरी उम्मीद, तेरा इंतजार करते हैं। ऐ सनम, हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं। ऐ सनम, हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं। भाई, बहुत अच्छे। प्रेमियों, नू कहा करे भाई, गावणिये में गुण तीन हैं। जो गाने वाला होता है उसमें तीन गुण होते हैं। गावणिये में गुण तीन है और श्रोता में गुण चार, और दोनों मिलकर चाल पड़े तो नैया हो जाए पार। गाने वाला जो होता है वो बेटा बेटी के समान होता है, सुनने वाले जो होते हैं वो माता पिता के समान होते हैं। आपका आशीर्वाद लेने के लिए यहाँ पर कलाकार आए हुए हैं, कोई कलाकारी की हैसियत से नहीं आए। नंबर 2 में बताया भाई, मन में सोची दुर्योधन ने, मंदिर में आग लगाई, एकदम अग्नि चढ़ी शिखर में, कुछ ना पार बसाई। लोगों, भेद खोल के देखण लाग्या, गुप्ती मोहरी पाई। फिर छह जीव मरे जळ के, दुनिया देखण आई। भाई, 101 भेंट में देख के अग्नि करी वचन में, और लोगों, मन की सोची बणती कोना जो माणस के मन में। नंबर 3 में सुनो, रामायण का प्रमाण दिया है कवि ने। किसने मन में सोची और उसकी मन की बात मन में रहेगी। क्या लिखा? ऐसे। अर मन में सोची दशरथ ने, अर मन में सोची ओ दशरथ ने, वे पंडित लोग बुलाए। राम को दे दूं राज तिलक और कर लूं मन के चाहे हो। पर चरत भरत की माता ने, अरे चरत भरत की माता ने वो महलां बीच बुलाए। भाई, 14 साल का दिया दिसोटा, ये खोटे वचन सुनाए। 14 साल का दिया दिसोटा, खोटे वचन सुनाए। फिर नीचे का दम रे नीचे रह गया। नीचे का दम नीचे रह गया। और ऊपर चढ़ा गगन में। हमारे लिए बहुत ही आदरणीय नरेश सोनी जी मेरी इस रागनी पर 200 रुपए से आशीर्वाद देते हैं। भाई, एक बार जोरदार ताली ऐसे विद्वान श्रोताओं के लिए होनी चाहिए। भाई, मन में सोची दशरथ ने, पंडित लोग बुलाए, मैं राम को दे दूं राज तिलक और कर लूं मन के चाहे। पर चरत भरत की माता ने महलां बीच बुलाए, भाई, 14 साल का दिया दिसोटा, खोटे वचन सुनाए। फिर नीचे का दम नीचे रह गया, बाकी चढ़्या गगन में। लोगों, मन की सोची बणती कोन्या जो माणस के मन में। नंबर 4 में सुनो, इंसान को क्या करना चाहिए, क्या नहीं करना चाहिए। बहुत अच्छे भाई। हाँ। अरे छन में राजा, ओहो। छन में कंगला, छन में राजा, छन में कंगला, ये समय निभाणी चाहिए। काल करो वो इब्बे कर लो, एक पल ना लाणी चाहिए। अरे भुंडी बात की चर्चा ना कदे मुंह ते ठाणी चाहिए। अरे बाप सुनो, चाहे बेटा सुन लो, इसी सभा में गाणी चाहिए। ओ बाप सुनो, चाहे बेटा सुन लो, इसी सभा में गाणी चाहिए। अरे लख्मीचंद कहे, इब भी संभलो। लख्मी